تو अभी तक हमने जो पढ़ा आपको समझ में आया कि वजू और वजू में क्या फर्क है। अतवद्दउ का क्या माना है, गुरूर और गरूर में क्या फर्क है। जी सर, अल्हम्दुलिल्लाह समझ गए। बताइए। ओके। ओके अल्हम्दुलिल्लाह। तो अब ये जो कहता है फअतवद्दउ, यानी तो मैं वजू बनाता हूँ। व उसल्ली, हमने सलात सलातुन का लफ्ज ऑलरेडी कर रखा है। तो सिर्फ मैं आपको ये बता दूं कि ये सल्ला, सल्ला, सॉरी, सल्ला युसल्ली से बना है। ठीक है, सल्ला युसल्ली से ये लफ्ज बना है। सल्ला युसल्ली यानी नमाज पढ़ना। सल्ला, उसने नमाज पढ़ी। युसल्ली, वो नमाज पढ़ता है। उसल्ली, मैं नमाज पढ़ता हूं। ठीक है, सल्ला, उसने नमाज पढ़ी। युसल्ली, वो नमाज पढ़ता है या पढ़ेगा। इसी से जब मैं कहता हूं कि मैं नमाज पढ़ रहा हूं तो उसल्ली। ठीक है, उसल्ली, मैं नमाज पढ़ता हूं। हम सब ने नमाज पढ़ी, नुसल्ली। तुम नमाज पढ़ते हो एक मुजक्कर के लिए, तुसल्ली। ठीक है, तो इस तरह होता है ये सल्ला उसल्ली। तो यहां पर हम इस पर ज्यादा वक्त नहीं गुजारेंगे। तो वो क्या कहता है, फअतवद्दउ, तो मैं वजू बनाता हूं। व उसल्ली, और मैं नमाज पढ़ता हूं। मा, मा यानी साथ, टुगेदर। ठीक है, टुगेदर, टुगेदर पढ़ता हूं। किसके साथ टुगेदर पढ़ता हूं, माल जमाअती, जमात के साथ। माल जमा, जमात के साथ मैं नमाज पढ़ता हूं। ठीक है, तो यहां जमात से मुराद क्या है, मस्जिद में जो जमात होती है, जहां पर लोग इकट्ठा होते हैं और उनके साथ नमाज पढ़ना। अब यहां पर हम रुकेंगे। रुकेंगे क्यों, क्योंकि अब हमारे पास एक लफ्ज आगे है अल जमा, अल जमा। और ये अल जमा, हमें थोड़ा सा इस पर वक्त गुजारेंगे और इंशाल्लाह मैं आपको वो सारे अल्फाज देने की कोशिश करूंगा जो जमात के लिए इस्तेमाल होते हैं इंशाल्लाह। ठीक है, तो आप उसको नोट करिएगा। यहां पर जो लफ्ज अल जमात आई है, जमात का जो लफ्ज है ना, वो आम है। जमात का लफ्ज उमूमन किसी भी इकट्ठे होने को, लोगों के एक साथ जमा होने के लिए आता है। ये लफ्ज क्या है, आम सा लफ्ज है। और खासकर जब ये नमाज में जमात की बात होती है तो उमूमन अगर एक शख्स खड़ा हो, इसके साथ कोई दूसरा शामिल हो जाए तो वो जमात बन जाती है। और फिर दो से जायद हो तो फिर सामने इमाम होता है, पीछे लोग होते हैं, वगैरह जालिक, ये तो आपको पता है। लेकिन हमारे सामने जो लफ्ज है ना, वो है अल जमा। और इस पर हम थोड़ा सा इसको अब थोड़ा डीपली डिस्कस करेंगे। लफ्ज हमारा क्या है, अल जमा, अल जमाअत। ठीक है, अच्छा, अब हम आ जाते हैं अल जमात पर और इसके मुख्तलिफ जो कैटेगरीज हैं, क्योंकि जमात में तादाद का भी ख्याल हमें रखना होता है। ठीक है, तो जमात में अब मैं आपको तरतीब के साथ, यानी असेंडिंग ऑर्डर में, कि छोटी जमात, बड़ी जमात, उससे बड़ी जमात, उससे बड़ी जमात के लिए अलग अलग जो अल्फाज इस्तेमाल होते हैं और उनका क्या माना होता है और कुरान मजीद में वो कैसे इस्तेमाल हुए हैं, हम इसको देखेंगे। ठीक है, तो सबसे पहला जो लफ्ज हम पढ़ेंगे वो क्या है, अन नफर। अन नफर, ये भी जमात के माने में आता है। और ये कह लें कि सबसे छोटी सी जमात जिसको कहते हैं, जो जो आप कह दें कि अदद के एतबार से जिसको सबसे छोटी जमात मानी जाती है, वो इसको क्या कहते हैं, अन नफर। उमूमन नफर जो होता है, ये 3 से लेकर 10 लोगों तक शुमार किया जाता है। 3 लोगों से लेकर 10 लोगों तक जो जमात होती है, इसके लिए ये लफ्ज इस्तेमाल होता है। कुछ कहते हैं कि 7 तक होता है, 3 से लेकर 7 तक, यानी 3 से 10 या 3 से 7 तक के लोगों को अननफर कहते हैं। इसकी जमा अनफारुन आता है, अनफारुन, अनफारुन, जमा अनफारुन। ठीक है, अनफारुन। और नफर में जो माना होता है ना, कि नफर में इकट्ठे एक साथ लोगों का जंग वगैरह के लिए निकलना। ठीक है,
اس معنی میں یہ لفظ استعمال ہوتا ہے، یا کسی خاص مقصد کے لیے اکٹھے کچھ لوگوں کا نکلنا، یہ معنی النفر میں پایا جاتا ہے۔ النفر میں 3 سے 10 یا 7 سے 10 لوگوں تک کا، یا 7 لوگوں تک کا جو دستہ ہوتا ہے، ایک خاص مقصد کے لیے اکٹھے، جنگ وغیرہ کے لیے یا کسی خاص مقصد کے لیے نکلنے کے لیے جو لفظ استعمال ہوتا ہے، اس کے لیے النفر کا لفظ جماعت کے لیے استعمال ہوتا ہے۔ اب یہ لفظ قرآن مجید میں کہاں پر آیا ہے؟ اس کے لیے آپ دیکھیں سورہ جن آیت نمبر 1، سورہ جن آیت نمبر 1، سورۃ الجن آیت نمبر 1، 72 سورہ نمبر ہے، اور اس کی پہلی آیت، اللہ سبحانہ و تعالیٰ کہتے ہیں قل اوحی الی انہ استمع نفر من الجن فقالوا انا سمعنا قرآنا عجبا۔ جی آپ میں سے کوئی ترجمہ اس کا پڑھنا چاہیں گے؟ اعوذ باللہ من الشیطان الرجیم۔ کہہ دو کہ میرے پاس وہی آئی ہے کہ جنوں کی ایک جماعت نے یعنی اس کتاب کو سنا تو کہنے لگے کہ ہم نے ایک عجیب قرآن سنا۔ جی، تو یہاں پر جو لفظ آیا ہے نا، جنوں کی ایک جماعت نے سنا، ٹھیک ہے، تو یہاں پر دیکھیں ترجمہ کیا ہے، صرف جماعت کا لفظ کر دیا گیا ہے، لیکن عربوں کے یہاں یہ خاص جماعت ہوتی ہے، ٹھیک ہے، جو چھوٹی سی جماعت ہوتی ہے، یعنی یہ جماعت کوئی 50 60 لوگوں کی نہیں ہے، بلکہ چھوٹے سے 10 سے کم تقریباً ایک جماعت کے لیے یہ لفظ استعمال ہوتا ہے النفر، ٹھیک ہے، اور یہ خاص مقصد کے لیے یہ لوگ نکلتے ہیں۔ تو یعنی یہاں پر یہ جو جن تھے، یہ خاص نکلے تھے نبی صلی اللہ علیہ وسلم کو سننے کے لیے۔ کہہ دے کہ میرے طرف وحی کی گئی ہے کہ بے شک جنوں کی ایک جماعت نے کان لگا کر سنا تو انہوں نے کہا بلا شبہ ہم نے ایک عجیب قرآن سنا ہے، یعنی وہ نکلے ہوئے تھے ایک خاص مقصد کے لیے، قتال وغیرہ کے لیے بھی یہ لفظ استعمال ہوتا ہے، جنگ ونگ لڑنے کے لیے، اور انہوں نے یہ بات اللہ کے نبی صلی اللہ علیہ وسلم سے قرآن کو سنا، ان کی تلاوت کرتے ہوئے سنا، تو انہوں نے کہا کہ ہم نے ایک عجیب قرآن سنا ہے، ٹھیک ہے، یعنی ہم نے اس طریقے کی کلام کو نہیں سنا کبھی پہلے۔ تو یہاں پر نفر کا لفظ آیا ہے، ٹھیک ہے، نفر کا لفظ۔ اسی طرح دوسرے نمبر پر اب ہم آتے ہیں، اور جو لفظ ہمارے سامنے ہے وہ کیا ہے؟ الرہت، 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 یہ جو لفظ ہے یہ بھی تقریباً کچھ کہتے ہیں کہ 10 سے کم، ٹھیک ہے، 10 سے کم ہونا چاہیے، 10 سے کم ہونا چاہیے، اور یا پھر کہتے ہیں کہ وہ کچھ کہتے ہیں کہ 40 تک بھی یہ جا سکتا ہے، ٹھیک ہے، کچھ کہتے ہیں کہ 40 تک لوگوں کے لیے بھی یہ رہت کا لفظ استعمال ہو سکتا ہے۔ اور عموماً اس میں کون سے لوگ شامل ہوتے ہیں؟ کسی انسان کے قریبی جو رشتہ دار وغیرہ ہوتے ہیں نا، ان کی جو جماعت ہوتی ہے، قریب رشتہ داروں کی جو جماعت ہوتی ہے، جس میں 10 لوگ ہوں یا 40 لوگ تک بھی کہتے ہیں کہ جو سے قریبی جو لوگ رشتہ دار ہیں، وہ رہت میں شامل ہوتے ہیں، اور رہت، الرہت، ٹھیک ہے، الرہت میں کون شامل ہوتے ہیں؟ جو قریبی رشتہ دار وغیرہ ہوتے ہیں، اور اس کی جمع جو ہے وہ ارہت، ٹھیک ہے، ارہت بھی آتا ہے، اور فردر اس کو لے جائے کوئی تو اراہت، اراہت، یہ بھی لفظ آتا ہے، ٹھیک ہے، اراہت، ارہت اور اراہت یہ دونوں اس کی جمع آتی ہے۔ تو الرہت بھی جماعت کے لیے آتا ہے، لیکن قریبی رشتہ دار جو ہوتے ہیں ان کی جماعت کے لیے یہ لفظ آتا ہے۔ اور یہ لفظ قرآن مجید میں بھی آیا ہے، سورہ ہود کی آیت نمبر 91 آپ دیکھ لیں، سورہ الہود آیا 91، اللہ سبحانہ و تعالیٰ کہتے ہیں قالوا یا شعیب ما نف ما نفقہ کثیرا مما تقول وإنا لنراك فينا ضعیفا ولولا رہتک لرجمناک وما انت علینا بعزیز، یعنی جو شعیب علیہ السلام کی قوم تھی انہیں دھمکی دے رہی تھی، اور دھمکی دیتے ہوئے انہوں نے کیا کہا؟ ترجمہ کوئی پڑھنا چاہتے ہیں آپ لوگوں میں سے؟
जी, मैं पढ़ दूं? ओके। उन्होंने कहा, ए शुआइब, हम इसमें से बहुत सी बातें नहीं समझते जो तू कहता है, और बेशक हम तुझे अपने दरमियान बहुत कमजोर देखते हैं, और अगर तेरी बिरादरी ना होती तो हम जरूर तुझे संसार कर देते, और तू हम पर हरगिज किसी तरह गालिब नहीं। तो यहां पर जो आया ना, वलौला रहतु का, यानी शुएब अलैहिस्सलाम को कह रहे हैं कि अगर तुम्हारे लोग रिश्तेदार का मामला नहीं होता ना, कि वो तुम्हारे सपोर्ट में होंगे या फिर वो हमसे लड़ पड़ेंगे, ठीक है, तो वो क्या कहते हैं, अगर तेरी बिरादरी ना होती, ठीक है, अगर तेरे लोग ना होते, तुम्हारे साथ तुम्हारे लोग रिश्तेदार का मामला नहीं होता, तो फिर हम तुम्हारे साथ तो वो मामला करते कि तुम्हें संसार कर देते, और तुम हम पर गालिब भी नहीं आ सकते थे, ठीक है। लेकिन चूंकि तुम्हारे साथ तुम्हारे लोग रिश्तेदार हैं, तुम्हारी बिरादरी है, तो हमें मजबूरन हम तुम पर कोई एक्शन नहीं ले रहे, ठीक है। तो वो इस तरह धमकी देते थे। बात आ रही है समझ में? और रहत का क्या माना है? ठीक है। जी सर। ओके। अब आ जाते हैं, आ, अगला लफ्ज जो है वो है अशिरजिमा। सॉरी, लफ्ज क्या है? अशिरजिमा। अशिरजिमा। अशिरजिमा, ये भी लोगों की एक कलील सी जमात है। अशिरजिमा उमूमन एक छोटी सी जमात जो रहत से थोड़ी सी बड़ी हो, ठीक है, रहत से कदरे थोड़ी सी बड़ी जमात हो, उसके लिए इस्तेमाल होता है अशिरजिमा, ठीक है। अशिरजिमा, अशिरजिमातु, अशिरजिमातु, ये एक छोटी सी जमात होती है, लेकिन उमूमन इसका इस्तेमाल किसी बड़ी जमात के मुकाबले में उसके मुखालिफ जो जमात है उसकी तादाद को कम दिखाने के लिए इस्तेमाल होता है। अशरजिमा एक बड़ी सी जमात के मुकाबले में, जो जमात छोटी सी जमात हो उसकी तादाद के मुकाबले में, सामने ऐसी तादाद हो कि जो लाखों की हो और उसके सामने कुछ हजार हो, तो उनको क्या कह दिया जाता है? शिरजिमा कह दिया जाता है, क्योंकि वो मुकाबले में काफी छोटी है, ठीक है। इस माने में ये लफ्ज आता है। और इसका जो जमा है, इसके लिए जमा जो आता है प्लूरल, वो शराजिम, शराजिम या आ, शराजीम, दोनों आता है, ठीक है। शराजीम, शराजिम और शराजीम दोनों आता है। अगर आपको ये लफ्ज कुरान मजीद में देखना है, तो आप देख लें सूरह अश-शुआरा की आयत नंबर 54। अश-शुआरा आयत नंबर 54, 26 सूरत है, 26 सूरत है, और 54, 54th आयत है, ठीक है। आप देखें कि यहां पर फिरौन जो है ना, जब वो मूसा अलैहिस्सलाम और बनी इसराइल को जो है वो उनका पीछा कर रहा था, ठीक है, तो उस ताल्लुक से अल्लाह ताला कहते हैं कि तो फिरौन ने, यानी उसकी पहली आयत जो है उसमें अल्लाह ताला कहते हैं फअरसला फिरऔन फिल मदाइनि हाशिरीन, तो फिरौन ने शहरों में इकट्ठा करने वाले भेज दिए। इन हाउलाई लशिरजिमतुन कलीलून, ठीक है, यानी उनको, यानी वो जो जमात थी ना मूसा अलैहिस्सलाम के मानने वालों की, तो उनका जो है ना वो अहाता कर रहा था कि कितने लोग इसके हैं मूसा अलैहिस्सलाम के जो है मानने वाले। तो वो उसका अहाता करते हुए कहता है कि इन हाउलाई लशिरजिमतुन कलीलून, कि बेशक ये लोग तो एक थोड़ी सी जमात है, ठीक है। शिरदिमा, शिरदिमा यानी मुकाबले में, फिरौन और उसके फौज के मुकाबले में ये तो बिल्कुल छोटी सी एक जमात थी, हालांकि उसमें भी कुछ हजार लोग होंगे, 100 200 लोग होंगे, या काफी एक तादाद तो होगी, बहुत छोटी सी तादाद तो नहीं थी बनी इसराइल की। लेकिन उसके बने यानी फिरौन के जो मानने वाले थे, फिरौन के जो साथी थे, उसके मुकाबले में ये मुख्तसर से थे, थोड़े से थे, तो उनको क्या कहा? शिरजिमा। बात आ रही है ना समझ में?
शिरजिमा का लफ्ज आया है, इन हाउलाई लशिरजिमातुन कलीलून, कि ये तो एक थोड़ी सी जमात है। क्लियर है? जी सर। जी सर, अल्हम्दुलिल्लाह। ओके, शुक्रिया। अब आ जाते हैं अगले लफ्ज पर। यानी मैं आपको हर एक लफ्ज जो है ना, जो जमात से ताल्लुक रखता है, जो कुरान मजीद में आया, मैं उसका फ्लेवर आपको दे रहा हूं इंशाल्लाह, ठीक है? और ये हम असेंडिंग ऑर्डर में पढ़ रहे हैं, यानी सबसे छोटी जमात अन्नफर, उसके बाद अर्रहत, उसके बाद अशरदिमा। अब अगला लफ्ज जो आएगा वो क्या है? अल कबील। अल कबीलू। अल कबील, ये जो लफ्ज है, ये तीन से कोई भी जो बड़ी जमात होती है ना, तीन लोगों से कोई भी जो जमात होती है, बड़ी जमात, इसके लिए आता है। यानी ये आम सा लफ्ज है, ये नहीं जमात के लिए, ये आम सा लफ्ज है। तीन या तीन से जायद, या तीन से जायद जितनी भी जमात हैं, जितने भी लोग हैं इसमें आ जाते हैं। और मुख्तलिफ कौम से, मुख्तलिफ अलग अलग लोगों की जमात इसमें आ सकती है, कोई यहाँ से, कोई वहां से, कोई इधर से, कोई उधर से। लोग जो शामिल होकर जो जमात बनते हैं उसको क्या कहते हैं? अलकबील कहते हैं। अलकबील। और इसकी जमा कुबुल आता है, कुबुल। कुबुलुन, ये जमा कुबुलुन आता है, कुबुलुन। ठीक है, कुबुलुन आता है। अब ये लफ्ज जो है वो कुरान मजीद में भी आया है, लेकिन हम अभी इस पर टाइम स्पेंड नहीं करेंगे। आप अगर अगर आप देखना चाहें तो मैं आपको बता देता हूँ, एक मिनट मुझे दें। सर इसका मानी एक दफा रिपीट कर दें। ये लोगों की जमात है जो तीन से जायद लोगों पर मुश्तमिल होती है, मुख्तलिफ लोगों से मिलकर। यानी एक, यानी किसी एक घर से ना हो, बल्कि अलग अलग घरों से, अलग अलग इलाके से कुछ लोग अगर मिलकर जमा हो जाते हैं तो उसको कबील कहते हैं। ठीक है, ये कबीला लफ्ज नहीं है बाय द वे, ठीक है, ये कबील लफ्ज है, कबील। ठीक है, ये कबील का लफ्ज आया है, कबील। अगर आप ये जी लफ्ज सर देखना अब चाहें। जी, बोलें। जी सर ठीक है, समझ आ गई जी, ओके। अल्हम्दुलिल्लाह। अच्छा, अगर आप ये देखना चाहें तो सूरह अल आराफ की आयत नंबर 27 आप देख लें। अल आराफ 27, सूरतुल आराफ की आयत नंबर 27। अल आराफ आयत नंबर 27। ठीक है, तो अगर आप देखें तो यहां पर जो लफ्ज आया है ना, यहां पर अल्लाह ताला कहते हैं जिनों के लिए, कि शैतान जो होते हैं वो चूंकि जिन होते हैं, तो वो हमें वहां से भी देख रहे होते हैं जहां हम, हमारी नजरें नहीं पड़ती। तो अल्लाह ताला यहां पर कहते हैं, इन्नहु यराकुम हुवा व कबीलुहु मिन हैसु ला तराउनहुम। ठीक है, और इसका जो तर्जमा, एक तर्जमा जो मुझे ज्यादा सही लग रहा है वो ये है कि और वो और उसका गिरोह। ठीक है, और यानी वो और उसका गिरोह तुम्हें ऐसी जगह से देखता है जहां से तुम उन्हें नहीं देखते। ठीक है, तो यहां पर कबील का जो लफ्ज आया है ना, वो उसकी कौम के लिए आया है, यानी कौम का लफ्ज या उसका गिरोह का लफ्ज ज्यादा मुनासिब है। ठीक है, यहां पर कौम, तो उसकी कौम या उसके लोग या उसका गिरोह तुम्हें देख रहा होता है जहां से तुम उन्हें नहीं देखते। यानी जिन हमें ऐसी जगहों से देख सकते हैं जहां पर हमारी नजर नहीं पड़ती, यानी अंधेरों से भी वो देख सकते हैं, जबकि हम हमें अंधेरों पर नहीं दिखते वो। ठीक है, या फिर क्लियर आईसाइट में भी हमें वो नहीं दिखते। ठीक है, तो ये जो है कबील का लफ्ज है, वाज़ेह है? अच्छा, अब आ जाते हैं अगले जी लफ्ज पर। अगला जो लफ्ज है हमारे पास वो क्या है? अल उसबतु। अल उसबतु, ये जो लफ्ज है अल उसबतु, ये लफ्ज उमूमन 10 से लेकर 40 तक के लोगों के लिए आता है। 10 से लेकर 40 तक के लोगों के लिए ये लफ्ज आता है। इसकी जमा ओ सबुन। ठीक है, ओ सबुन, ओ सबुन, इसकी जमा आती है। ये जो लफ्ज है ये उमूमन ऐसी जमात के लिए आता है जो
मजबूत हों, ताकतवर हों, और आपस में एक दूसरे के हामी और नासिर हों, यानी एक दूसरे को सपोर्ट करने वाले, एक दूसरे की मदद करने वाले भी हों। यानी ऐसी जमात जो मजबूत और ताकतवर भी हो और एक दूसरों को सपोर्ट भी करे, मदद भी करे। इसके लिए ये लफ्ज अल उसबतु आता है। अगर आप ये लफ्ज देखना चाहें तो सूरह यूसुफ की आयत नंबर 14 को आप देख लें। यूसुफ आयत नंबर 14। अल्लाह सुब्हान व तआला कहते हैं, जब यूसुफ अलैहिस्सलाम के जो भाई थे ना, उन्होंने जब फुसलाने की कोशिश की याकूब अलैहिस्सलाम को, तो उन्होंने क्या कहा? क़ालू लइन अकलहु ज़िअबु व नहनु उसबतुन इन्ना इज़न लखासिरून। अब वहां पर वो क्या कहते हैं, यानी वो कह रहे थे कि याकूब अलैहिस्सलाम परेशान थे, वो कह रहे थे कि अगर तुम उसको लेकर जाओगे तो उसे भेड़िया खा जाएगा। तो वो क्या कहते हैं, उन्होंने कहा वाकई अगर इसे भेड़िया खा जाए, हालांकि हम एक ताकतवर जमात हैं। उसबा, अपने लिए क्या कहा? वनहनु उसबतुन, और जाहिर है कि वो कितने भाई थे? 11। सात, 11। 10 से ज्यादा थे, और आपस में एक दूसरे के बिल्कुल साथ साथ रहते थे अपने, एक दूसरे को हर कोई सपोर्ट करता था, चाहे वो अच्छे काम हो या बुरे काम हो, ये सब इकट्ठे रहते थे। ठीक है, वनहनु उसबतुन, और हम ताकतवर एक जमात है, एक दूसरे की मदद करने वाले हैं। अगर कोई ऐसा मामला हुआ तो हम सब मिलकर जो है ना बचाएंगे। तो बिलाशुबा हम उस वक्त क्या होंगे? यकीनन खसारा उठाने वाले होंगे। यानी ऐसा कैसे हो जाएगा कि हम एक मजबूत जमात हैं और उसे भेड़िया खा जाए? तो उन्होंने लफ्ज क्या इस्तेमाल किया? उसबा, कि हम एक मजबूत जमात है, ताकतवर जमात है। ठीक है, तो इसके लिए लफ्ज क्या आया? उसबा। अच्छा, तो ये तो आपने देख लिया उसबा का माना। अब आ जाते हैं अगले लफ्ज पे। अभी हमारे पास कितना वक्त बचा है? हाँ, थोड़ा वक्त है, चलो देखते हैं। जितना, अगर आप थक जाए ना तो मुझे बता दीजिएगा, तो फिर हम रुक जाएंगे। ठीक है। अच्छा, अगला लफ्ज हम लेते हैं। अगला लफ्ज है अत्ताइफा। अत्ताइफा, अत्ताइफा कहते हैं ऐसी जमात को जो किसी एक राय या किसी मजहब या किसी दीन पर इकट्ठे हों। अत्ताइफा एक ऐसी जमात है जो उसबा से बड़ी हो, और इनमें सारे अफराद किसी एक फिक्र, किसी एक या किसी एक मजहब या किसी एक दीन पर या किसी एक राय पर इकट्ठे हों। यानी उन सब का एक ही जैसा सोच, एक ही जैसी सोच, एक ही मजहब, एक ही तरीकाकार हो। बात आ रही है समझ में? इसको क्या कहते हैं? अत्ताइफ। ठीक है, अत्ताइफा, अत्ताइफा। इसकी जो जमा है, इसकी जो जमा है वो अत्ताइफात आता है। अत्ताइफात, या फिर अत्तवाइफ, ये भी आता है। अत्तवाइफु, अत्तवाइफु, ये दोनों इसके जमा आते हैं। अगर आपको इस लफ्ज को देखना है तो सूरह अल हुजरात की आयत नंबर 9 को आप देख सकते हैं। सूरह अल हुजरात 49 सूरह, आयत नंबर 9। अल्लाह सुब्हानहु व तआला कहते हैं, व इन ताइफतानि मिनल मुमिनीन इक़्ततलू फ़अस्लिहू बैनहुमा। अल्लाह सुब्हानहु व तआला कहते हैं, और अगर ईमान वालों के दो गिरोह आपस में लड़ पड़े तो दोनों के दरमियान सुलह करा दो। तो यहां पर जो लफ्ज आया है, वह इन ताइफतानी मिनल मुमिनीन, मोमिनों में से दो अगर ताइफा बन जाए, दो गिरोह बन जाए, और हर कोई अपने फिक्र और मनहज में अपने राय पर इकट्ठा हो। जाहिर है कि एक गिरोह कहेगा कि इस तरह होना चाहिए, हर कोई उसके अफराद इसी तरह कहेंगे। एक गिरोह कहेगा कि इस तरह होना चाहिए, और वो सारे अफराद उस गिरोह के एक राय या एक मजहब पर कायम हो। तो इसको क्या कहते हैं? अत्वाइफा। तो अगर ऐसी दो जमात बन जाए जो दोनों इकट्ठे हों अपने अपने राय पर, तो फिर इन दोनों के बीच क्या करा दो?
صلح کرا دوں. تو وہ لفظ کیا ہے؟ الطائفہ آیا ہے. اور اسی سے ہمارے یہاں جو مشہور حدیث ہے جس میں ہے کہ مسلمان جو ہے وہ 73 گروہ میں بٹ جائیں گے، اور ایک جو گروہ ہوگا جو جنتی گروہ ہوگا، اس کے لیے جو لفظ آتا ہے وہ الطائفۃ المنصورہ، کہ وہ مدد کی ہوئی جماعت ہوگی. لیکن وہ لفظ کیا ہے؟ الطائفہ. یعنی وہ سارے ایک طریقے سے ہوں گے، ان کے عقائد ایک ہوں گے، ان کے طریقہ، ان کا جو منہج ہے، جو ان کے معاملات ہوں گے وہ ایک جیسے ہوں گے، ان کی سوچ و فکر ایک جیسی ہوگی، ان کا دین ایک ہوگا، ان کا سلوک ایک جیسا ہوگا. تو وہ الطائفہ کہلاتے ہیں. ٹھیک ہے، وہ الطائفہ کہلاتے ہیں. تو یہ لفظ الطائفہ وہاں سے آیا ہے. اچھا، یہ طائفہ ہم نے دیکھ لیا. اب جو لفظ آئے گا ہمارے پاس 7ویں نمبر پر، یہ بھی قرآن مجید میں آیا ہے، اور یہ ہے السلت. السلت، السلت، یہ ایک بڑی تعداد، ایک جماعت ہے جس میں کئی سارے افراد ہوں. ٹھیک ہے، ایک ایسی جماعت جس میں کئی سارے افراد ہوں. یعنی ظاہر ہے کہ وہ عصبہ سے بڑی ہوگی، وہ طائفہ سے بھی بڑی ہوگی، اور سلح تو کئی سارے، یعنی اس میں آپ کہہ لیں کہ 1000 بھی لوگ ہو سکتے ہیں، 2000 بھی لوگ ہو سکتے ہیں، کئی سارے لوگ، یعنی کثیر تعداد میں لوگوں کی جماعت. ٹھیک ہے، اس کو السلح کہتے ہیں. تو اس کی جو جمع ہے وہ ہے سللن. سللن، سللن، اس کی جمع کیا ہے؟ سللن. اور یہ لفظ قرآن مجید میں آپ کو پتہ ہے کہاں آیا ہے؟ شاید آپ لوگوں میں سے کئی کئی نے پڑھا ہوگا اس کو. کوئی بتا سکتا ہے یہ کہاں آیا ہے؟ یہ لفظ آیا ہے سورہ الواقعہ میں، 56 میں کئی بار آیا ہے. لیکن میں آپ کو آیت نمبر 13 پڑھنے کے لیے کہوں گا. یعنی جنتیوں کے بارے میں اللہ تعالیٰ کہتے ہیں سلتم من الاولین. اس کا ترجمہ آپ کے پاس کیا لکھا ہے؟ سلتم من الاولین. بہت بڑی جماعت پہلوؤں سے. بہت بڑی جماعت پہلوں سے، ہے نا. السلہ ہاں ایک بڑی تعداد، ایک بڑی جماعت. ٹھیک ہے، تو بتانے کا مقصد یہ ہے کہ سلح ایک بڑی جماعت کو کہتے ہیں، بہت بڑی تعداد میں. یعنی نفر سے ہم نے سٹارٹ کیا تھا، نفر سے اوپر رہت، رہت سے اوپر شرذمہ، شرذمہ سے اوپر قبیل، قبیل سے اوپر عصبہ، عصبہ سے اوپر طائفہ، طائفہ سے اوپر سلح. ٹھیک ہے، تو ایک بڑی جماعت ہوگی سلح. کلیئر ہے؟ اوکے. جی اب آ جی جاتے ہیں. صحیح ہے. جی، اب آ جاتے ہیں، اور میں انشاءاللہ آج اسی پر رک جاؤں گا کیونکہ مجھے لگتا ہے کہ آپ بھی تھک گئے ہوں، میں بھی کہیں نہ کہیں شاید تھک گیا ہوں. میں انشاءاللہ اس کو یہیں پر اختتام کرتا ہوں. ٹھیک ہے، ہمارے پاس اور 3 الفاظ ہیں جو ہمیں کرنے ہیں، اور بھی اس میں کچھ ڈسکشنز ہیں. اچھا، اگلا جو لفظ ہے وہ کیا ہے؟ سوری، اور یہ لفظ آپ کو پتا ہے، الفوج. الفوج، یہ لفظ جو ہے الفوج، یہ ایک جماعت ہے جو بڑی تیزی سے چلتی ہے. ایک ایسی جماعت جو بہت تیزی کے ساتھ چل رہی ہو، ایک کثیر تعداد لوگوں کی جو تیزی کے ساتھ چلتی ہو. یہ نہیں کہ بالکل ایسے بس چل رہے ہیں، لیکن تیزی کے ساتھ چلنا، تیز تیز چلنا، بڑی تعداد. اس کو کیا کہتے ہیں؟ فوج کہتے ہیں، فوج کہتے ہیں. اور یہ جو لفظ ہے اس کی جمع افواج بھی آتا ہے، افواج، افواجن، یا افاوج بھی آتا ہے، افاوج. ٹھیک ہے، افاوج. تو یہ لفظ بھی آپ کو پتا ہے، فوج کا لفظ جو ہے سورۃ النصر میں بھی آیا ہے، اذا جاء نصر اللہ والفتح ورأيت الناس يدخلون في دین اللہ افواجا. افواجا، افواج. فوج یعنی بڑی تعداد میں تیزی کے ساتھ جو ہے نا داخل ہونا دین میں، تیزی کے ساتھ وہ داخل ہو رہے ہوں گے.
وَرَأَيْتَ النَّاسَ يَدْخُلُونَ فِي دِينِ اللَّهِ أَفْوَاجًا، فوج در فوج یعنی تیزی کے ساتھ وہ چلے آ رہے ہوں گے، سارے دین میں تیزی کے ساتھ چلے آ رہے ہوں گے. یعنی جو پہلے اسلام کے انیشل دور میں لوگ آہستہ آہستہ مسلمان ہو رہے تھے، اب کیا ہے؟ تیزی کے ساتھ، کیونکہ فوج میں تیزی کا معنی بھی شامل ہوتا ہے، تیزی کے ساتھ وہ دین میں آ رہے ہوں گے. ٹھیک ہے، تو لفظ یہاں پر کیا ہے؟ فوج کا لفظ آیا ہے، یا اس کی جمع افواج کا لفظ آیا ہے. تو آج ہم انشاءاللہ یہاں پر رکیں گے. ہمارے پاس 3 اور الفاظ ہیں جو قرآن مجید میں بھی آئے ہیں اور جمع کے لیے وہ استعمال ہوتے ہیں. یعنی ہم فوج سے اب اوپر جا رہے ہیں. ہم جب آئیں گے تو ہم بات کریں گے الفرقہ، الحزب اور الزمر یا الزمرہ. یہ ہمارا اختتام ہوگا، اور 3 اور یا 4 اور الفاظ اس میں ہم جوڑیں گے جو آپ قرآن مجید میں بھی آتا ہے، جس کا ہمیں پتہ ہونا چاہیے. تو یہ الجماعت سے تعلق ہمارے پاس جو انفارمیشن ہے وہ ہم آپ سے شیئر کرنے کی کوشش کر رہے تھے. میرا یعنی مقصد یہ ہے کہ رمضان کے تعلق سے میرا مقصد صرف یہ ہے کہ آپ لوگ جو ہے نا، وہ ان الفاظ کو جب آپ سنیں تو آپ کے ذہن میں ہم نے جو کلاس میں پڑھا ہے نا، وہ چیز آ جانی چاہیے کہ جو ہے یہ لفظ کا کیا معنی ہے، کس طرح یہ استعمال ہوا ہے، کس کس وجہ سے یہ لفظ آیا ہے، تاکہ آپ اپریشیٹ کر سکیں کہ ہم نے واقعی کوئی چیز ایسی سیکھی تھی کہ جو ہمیں اب کام آ رہی ہے. کوئی ایک لفظ بھی آپ کے ذہن میں آئے کہ آپ نے تراویح کے دوران، تلاوت کے دوران کوئی لفظ پڑھا اور فوراً آپ کے ذہن میں آیا کہ اچھا یہ لفظ تو ہم نے کلاس میں پڑھا تھا. ٹھیک ہے، تو یہی میرا مقصد ہے، ورنہ اتنی تفصیل میں تو جانے کی ضرورت عام طور پر نہیں پڑتی. لیکن چونکہ ان سب کا تعلق قرآن مجید سے ہے، اس وجہ سے ہم نے اس پر تھوڑا سا وقت لگایا ہے. امید ہے کہ یہ آپ کے لیے نافع ہوگا انشاءاللہ. شکراً. اور کسی کا کوئی سوال وغیرہ ہے تو وہ مجھے بتا دیں. بہت اچھا لگ رہا ہے پڑھا، ایسے پڑھنا، اور جو جلدی سے یاد ہو جاتا ہے، جلدی سے جی انشاءاللہ. سمجھ انشاءاللہ. بس نوٹس اگر موجود ہو نا ساتھ میں، اور اس کو آپ گھر جا کر یعنی ایک بار اپنے طور پر بھی قرآن مجید کھول کر ترجمہ اگر سامنے رکھ کر اگر اس لفظ کو اگر آپ خود سے 2 بار 3 بار دیکھیں تو یہ انشاءاللہ بڑا کام آتا ہے اس سے. کیونکہ ترجمے میں نا بہت ساری باتیں نہیں آ پاتی. ترجمے میں عام طور پر اب ان سارے لفظ کا اگر ترجمہ جماعت کر دیا جائے تو وہ مزہ نہیں ہے نا. جو ایک خاص، جب اب مثال کے طور پر عصبہ، عصبہ کی کا ترجمہ جماعت کر دے کوئی کہ ہم تو ایک جماعت ہیں، تو وہ مزہ نہیں آتا. جو خاص اس پر اس لفظ کا خاص کیا معنی ہے اس کو سمجھ کر جب ترجمہ آپ کریں تو زیادہ اس میں اثر ہوتا ہے، اور وہ آپ کو اس میں پھر لطف بھی زیادہ آتا ہے سمجھنے میں. تو انشاءاللہ آج کے لیے اتنے ہی رکھتے ہیں ہم. میں یہ والی امیج آپ کے ساتھ شیئر کر دوں گا اگر آپ چاہیں تو، اور نوٹس بھی انشاءاللہ میں جی سر. پوری کوشش کروں کہ میں بھیج دوں. سر جی سر آپ نے بہت ایفرٹ کی، آپ کی ایفرٹ سے آتا ہے ماشاء اللہ، لا قوت الا باللہ. ہم نے تو ہمیں بھی ظاہرہ علم میں ہوتا ہے، لیکن آپ کی بہت زیادہ ایفرٹ ہے ماشاء اللہ. بارک اللہ فیک، زبردست، بہت زبردست. اور اب مجھے یہ اتنے الفاظ کا ہمیں رٹا لگانا پڑے گا، اور وہ بھی مشکل کام ہے. یہ بھی بتا دیں ہم کیسے رٹا لگائیں. رٹا تو کچھ نہیں، بس یہ قرآن مجید میں جب یہ لفظ آئے نا تو آپ اس کو اپریشیٹ کریں. بس رٹا تو یہ کہ عام طور پہ تو ہم یہ سارے لفظ جو ہے وہ اپنے بول چال میں بھی اتنا استعمال نہیں کرتے، کیونکہ قرآن مجید میں چونکہ یہ لفظ آیا ہے، اور جو ہمارے پرانے علماء تھے نا، انہوں نے باقاعدہ اس کا خیال رکھا ہے. یعنی یہ جو میں آپ کے سامنے کہہ رہا ہوں، یہ اس میں آپ مجھے اپریشیشن دے رہے ہیں، لیکن اصل جو اپریسیشن ہے وہ تو ان علماء کے جنہوں نے اس کو اکٹھا کیا. بے اور شک. اور ظاہر ہے کہ اب میرا کام صرف یہ ہوتا ہے کہ میں اس لفظ کو دیکھوں قرآن مجید میں ایک اس معنی میں استعمال ہوا ہے، پھر ڈکشنری وغیرہ میں اس کی تھوڑی سی تفصیل میں دیکھ کر پھر آپ کے سامنے آ جاتا ہوں. لیکن یہ ترتیب کے ساتھ کہ پہلے نفر آتا ہے، پھر راحت آتا ہے، شرذمہ آتا ہے، یہ سب کتابوں میں موجود ہیں. اب اس کو رٹا کیسے لگانا ہے؟ رٹا تو یہی ہے کہ بس آپ جو عام جو الفاظ ہیں اس میں سے مثال کے طور پر نفر استعمال ہوتا ہے، راحت استعمال ہوتا ہے، ٹھیک ہے، اسی طرح عصبہ استعمال ہوتا ہے، طائفہ ہمارے یہاں بہت استعمال ہوتا ہے، فوج کافی استعمال ہوتا ہے، اسی طرح ہم پڑھیں گے فرقہ، یہ کافی استعمال ہوتا ہے، زمر یا زمرہ یہ بھی استعمال ہوتا ہے، حزب، حزب اللہ، ٹھیک ہے، ہمارے یہاں جو پارٹی وغیرہ ہوتی ہیں
कांग्रेस पार्टी इंडिया वगैरह में आपके यहाँ जो पीपल्स पार्टी है और या वगैरह जो भी पार्टियां हैं, उनके लिए हिज्ब का लफ्ज इस्तेमाल होता है। तो ये सारे अल्फाज चूंकि आम बोलचाल में यही जी सजेशन दूंगी अमाद को, पहले दिन तीन तीन लफ्ज याद करो, तीन उनको रिपीट करते रहो सारा दिन। अगले दिन चौथा साल शामिल कर लो, चार जी कर लो। दूसरे तीसरे दिन आप पांचवा शामिल कर लो। सारा दिन रिपीट करते रहो। ये तो बिल्कुल। आपके हाफिजे में फॉर एवर फिक्स हो जाएगा। जी जी, इंशाल्लाह। हर हर जाहिर है कि आपकी आपकी तजवीज़ भी अच्छी है, हर इंसान अपने तौर पर देखे। लेकिन हाँ, ये क्या है, ये अगर नोट्स की शक्ल में भी होना, तो कुरान मजीद में और अहादीस वगैरह में भी ये लफ्ज़ कभी आते हैं, तो आप फौरन रेफर कर सकते हैं कि अच्छा इससे क्या मुराद है। तो उस वक्त ये इसका असल फायदा हासिल होता है, क्योंकि अब ये लफ्ज क्या होता है ना, लॉस्ट इन ट्रांसलेशन कहते हैं जिसको, क्योंकि ये ट्रांसलेशन में अक्सर छूट जाती है ये चीजें, और हम अप्रिशिएट नहीं कर पाते। कि अब मिसाल के तौर पर कोई कहता है कि नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के पास एक ताइफा आया। अब ये ताइफा जो आया, ये ताइफा में ये माना कि वो सारे एक राय पर या एक मजहब पर या एक दीन पर कायम थे, ये माना कहीं ना कहीं लॉस्ट हो जाता है। तर्जुमे में लोग कहते हैं कि एक जमात आई। ठीक है। तो ये असल आपको असल में इनमें जो है वो नोट करना है, क्योंकि तादाद से ज्यादा ये किस माने में आता है वो ज्यादा अहम चीज है। इंशाल्लाह। सर मुझे ठीक है। सबसे ज्यादा खुशी है कि जो हम वजू वजू कहते हैं ना, वो अब करेक्शन करानी है कि वो वुजू होता है। माशाल्लाह। जी, वजू होता है, वजू बिल्कुल नहीं। यानी ये तो खैर मैंने आज बताया, हमने जब सीखा था आज से कई साल पहले, तभी से मैंने भी घर में ये चीज की थी कि नहीं, ये वजू कहना है, वजू नहीं कहना। वजू तो वो पानी होता है जिससे वजू किया जाता है। ठीक है। तो ये ये एक अहम चीज़ है जो हमें अपने यहाँ दुरुस्त करनी है, क्योंकि उर्दू में ये हमारे यहाँ बहुत बड़ी जो है ना प्रॉब्लम है कि हम उसको वजू कहते हैं, जबकि वो वजू नहीं, वजू होता है। सर जी एक मुहावरा भी है ना, वजू को विजू में डालकर वुजू करो। यानी कि वजू हम्म। वो पानी, विजू वो हाँ, बर्तन जिसमें पानी बर्तन। होता है, और जी, वुजू वो जिस यानी कि जो हम वुजू करते हैं। माशाल्लाह, ये आप जरूर ग्रुप में शेयर करें। ये मेरे लिए नई बात थी। लेकिन आपकी बात बिल्कुल दुरुस्त है। माशाल्लाह। ये वैसे ही हमें याद रहेगी, बहुत ही अच्छी बात है। और जी मैं चूंकि नोट्स रेगुलरली बनाती हूँ, तो मैं फिर इसके अंदर ही लिख जी, लूंगी। इंशाल्लाह इंशाल्लाह। ठीक हो गया। ठीक है, फिर आज के लिए इतना ही रखते हैं इंशाल्लाह। अगले हफ्ते जो होगी वो हमारी इंशाल्लाह रमज़ान से पहले लास्ट क्लास होगी। तो उसमें फिर हम किस किस तरह रमज़ान में हम इससे फ़ायदा उठाएं, और किस तरह हम अपने डे टू डे लाइफ में कुरान मजीद से जो है ना वो उसके तर्जुमे पर किस किन बातों पर हम गौर कर सकते हैं, या किन चीज़ों पर हम गौर कर सकते हैं, इस पर हम इंशाल्लाह कोशिश करेंगे कुछ डिस्कस करने की इंशाल्लाह। ठीक है। तो आज के लिए इतना रखते हैं। अस्सलाम वालेकुम वरहमतुल्लाहि वबरकातुहू। वालेकुम वालेकुम अस्सलाम अस्सलाम वरहमतुल्लाहि वबरकातुहू।